खा लिया भाई छोरां नै भी, कित टोहूं, सारा टोह लिया। इस बैठे इसतै पूछूं, देखां इसनै म्हारा छोरा देख्या हो तो। हाँ भाई, तन्नै म्हारा छोरा देख्या? राज, हरामजादा, तन्नै रोटी खाणी हराम कर राखी म्हारी। तू याद तक रहा है, घर नंबर ले, घर नंबर, घर नंबर ले। तेरी माँ न्यारी चिंता में पड़ रही है। के करे हो रहा? आगै नै हो ले। बाबू, प्रीति आओगी? हाँ, प्रीति आओगी। प्रीति तो आगै नै हो ले, उरै नै हो ले, आडा ना चालै। मैं अपनी हकीकत हूँ। I lived, और ये मेरी सच्चाई है। चिंकी, चिंकी। हाँ माँ, के कहो थी? तन्नै कुछ याद आया? आज फिर मन्नै कोई गड़बड़ कर दी के? ना, ना तो माँ। तेरै कुछ भी याद कोनी? ना। माँ, थप्पड़ मारण का क्या हिसाब है? किमे बात है तो न्यू ए बता दे। तेरै सच में कुछ याद कोनी? तो सच में याद कोनी। ठीक सै, जा कर ले काम। पर इसमें तो इसका सारा परिवार होवै है और या अपणा आप नै अनाथ बतावै है। कुछ तो गड़बड़ है। कुछ तो गड़बड़ चाल रही है, पर न्यू समझ में नहीं आ रहा अक के गड़बड़ चाल रही है। कुछ तो है। किम्मे गड़बड़ कोनी चाल रही, जाके पाणी गिलास लिया। आपनै पाणी पीणा है? आपनै इसा कोनी लाग रहा अक जो इस फिल्म में दिखाया गया है, या छोरी नै पहले उस घर में रहा करती अपणे धणी धोरै, और फिर उसनै समुंदर में डूबण का नाटक करया और इसनै फिर दोबारा ब्याह कराया। कदे इसा ए कुछ अपणे घर नै तो नहीं होण लाग रहा है? सोच एक बार, कुछ तो गड़बड़ है, कुछ तो है। कुछ तो गड़बड़ है। गड़बड़ है तेरे दिमाग में। तेरे तै कई बार कह राखी है, यो सीआईडी ना देख्या कर, ना किसे दिन प्रद्युमन बना दूंगा तन्नै मैं। मैं सीआईडी कोनी देखती, मैं क्राइम पेट्रोल देखूं हूँ। मारण तै लेकै नै अर लाश ठिकाणे लगाण तक, सबूत मिटाण तक, सारे आइडिये मेरी खोपड़ी में हैं। अर एक बात बता, जब मैं सारे पड़ोसियां के केस सॉर्ट आउट करूँ हूँ, तो अपणे घर का क्यां तै नहीं? कुछ तो है। सै। मन्नै बिंडा बता कड़ै धरया है। इब्बे बताऊं के गड़बड़ सै। यो सीन तो इसमें कोनी था। यार तू जा नहीं। मैं इब्बे भी समझाऊं हूँ, समझ जाओ। मैं सारी चाल शातिर दिमाग तै चाल्या करूँ। तेरै इसा लठ मारूंगा, तू ये सबूत मिटाण की बात कर रही है ना, इस उम्र में आके ना तेरे सबूत मिटाणे पड़ेंगे। लोगां नै भेद भी नहीं लागेगा तू कित तै आई थी और कित गई। सोचै के है बे? यो पासा तो तेरे ऊपर ही उल्टा पड़ गया कोमल। इसा ना हो अक तू मर जावै और तेरी लाश ठिकाणे लाग गै। आपनै पाणी चाहिए था ना, ठंडा पाणी ल्याऊं मैं पीण का, ठीक है? ये काम सै वैसे, फालतू टाइम में मोबाइल देखो, फिर दांत पाड़ दें। के बात, लेट हो गया आज तू? लेट कोनी हुई, पहले काम लाग रही थी बाहर का। एक बात कहूँ, बुरा ना मान ले तू। हाँ, बोलो। यार, एक तो ना भगवान ने तू पहलवान बना दी, ठीक है, दूसरा ये कपड़े इसे पहर लिए हैं, जब मानो लागना 502 का बीड़ी का बंडल में दो ही बीड़ी बच रही हो। घणे मजाक ना करते आप। सुन मेरी बात, मजाक नै छोड़, सूट पहर लिया कर ना, साड़ी बांध लिया कर, ठीक है, ताकि सोहनी लागे और ज्यादा। ठीक सै, बांध लूंगी। ठीक सै, बांध लूंगी। ये ना पहरा कर यार, कोनी खिलते तेरे ऊपर। आप ही तो दिवा के लेके आए थे। तो छोड़ उन बातां, जब दुआ ल्यां, जब दुआ ल्यां। वे ब्याह तो पहले की बात थी, इब ती धर के संभाल के। तो आगे कोन पहरूं? के हो गया? इब ये मुंह क्यों बना लिया? मुंह ना बनाऊं तो के करूं, नू बताइयो। सारी हाणा माँ ताने दे जावे, नू पूछे जागी, कौन तेरे माँ बाप है, कौन ना। जब कह दिया मेरा आगे पीछे किमे कोना, फेर भी बार बार में पूछे जा है। यार हद होगी यार माँ की तो, इतनी बार समझा लिया माँ ती। माँ, बेरा है तन्ने, सारी बात बता राखी इसके, कोई कोनी आगे पीछे, फिर भी। कोई ना, मैं बात करूँ माँ तै। सुनो, बैठो एक बार। माँ तै आराम तै बात कर लियो, न्यू कोन्या कि जाते ही लड़ाई करो। थाने बेरा नै, माँ सारी हाणा फोन देखे जा, और फोन में के सीआईडी, सारी हाणा लागी रहगी। कुछ तो गड़बड़ है, कुछ तो गड़बड़ है। बेरा नी दया बनन नै खड़ी हो रही है। अरे तो वे नाटक हैं, वा रियल जिंदगी थोड़ी है, या रियल जिंदगी है, इतना तो सोचना चाहिए माँ ने। तो माँ नाटक कोन सोचदी, माँ तो रियल सोचे है ना। ठीक सै, आराम तै बात कर लूँगा। हाँ तो मैं न्यू ए कहूँ, आराम तै बात कर लियो, घणे छो में ना आइयो, और थमने बेरा है ना, मेरा थारे अलावा कोई कोना। और जब माँ ये बात करे ना, तो मैं अंदर तै टूट जाऊँ हूँ। कोई बात कोनी, मैं बैठा हूँ ना, माँ ने भी समझा दूंगा और मैं बाबू ने भी कह दूंगा ये बात, बाबू अपना आप खींच देगा। ठीक है जी। पर तू खुश रहा कर, समझ गई? चिक्की, चिक्की की। और जो कही है ना, उस काम का ध्यान रखिए। ठीक है। नहा धो के एंडी धोती बांध के दिखा दे। ठीक। पक्का? हाँ। कितने मिनट में? 10 मिनट में, जाओ तो सही। भेजती रहे मन्ने, रुक भी जाया कर थोड़ी बहुत देर। और यार धक्के मारती रहे 24 घंटे। जाओ, जाओ। जन तो मेरी लुगाई का कमरा में कोनी आया, किसी और का कमरा में आ रहा हूँ। कमरा तो आपका ही है, लुगाई के गेल चली आई थी। प्रीति, कड़े चली गई तू? मैं सब कुछ छोड़ दूंगा, बस एक बार मेरी जिंदगी में वापस आ जा। किसी ने सही कही है, आदमी जाया पाछे उसकी कदर होवे है, अर ना तो आदमी उसने ठोकरां में राखे है, अर जाणा के बाद में नू सोचे है, बस क्यूकर न क्यूकर मिल जा, फेर मैं इसने नहीं छोड़ूंगा। प्रीति, वाए ठोकर मेरे लाग रही है, एक बार आ जा। भगवान, तने मेरे ते दूर क्यों करी? मैं सब कुछ छोड़ दूंगा। अर नू सोच ले, छोड़ दिया सब कुछ, दारू, गलत काम, सब कुछ छोड़ दूंगा मैं। बस तू एक बार मेरी जिंदगी में आ जा। तू कहेगी नुए चालूंगा मैं। आ जा प्रीति, एक बार वापस आ जा मेरी जिंदगी में। तने मेरा हर कदम पर साथ निभाया, अर मैं गंदा इंसान तने हमेशा पीट्या करता, मारया करता, जलील करया करता, पर तने मेरा कदे साथ नहीं छोड़या। पर तू भी क्यों छोड़ के चली गई मने? जवाब दे प्रीति, बोल। मैं तेरे बिना कत्ती अधूरा हूँ, अधमरया हो लिया। मन्ने एहसास हो गया कि तू मेरी जिंदगी में के थी। प्रीति, प्रीति। प्रीति, प्रीति, कड़े गई प्रीति? प्रीति, प्रीति। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी ये क्या है जिंदगी। काल का नू भेद नहीं, कड़े चाली की जा रहा है। आ क्या करे? के बात होगी? के बात होती? कित जा रहा था? ना तो तने फोन ठाए, छोरा की कोई खबर मिली की? अरे यार, छोरा ने की थी इसने तो। अरे यार, गया तो छोरा ने देखण था। फिर के करूँ, वो दो चार यार दोस्त मिल गए और उन्हें बिठा लिया, पीण खाण लग गया। शर्म कर ले आदमी, तेरा जवान छोरा घर तै लिकड़ रह्या है, नू तो देख ले उसके ऊपर के बीत रही है, हैं? तू उसने ढूंढण की बजाय पीण खातर बैठ गया, के बात है? या दारू ए रहवेगी के? अरे उसका छोरा का जन्मदिन था, ठाडा मूंडा कर ली, के करूँ, बैठना पड़ेगा। तो उसका छोरा ने देख के भी तेरा छोरा याद कोनी आया होगा? तन्ने नू नी देख्या कि ये तो जन्मदिन मनाण लाग रहे हैं, तेरा छोरा का क्या हाल हो रहा है, एक बार जाके मैं देख ल्यूं, वो कड़े भटकदा हांडा है। छोरा यार, अपने लखण ही खराब हो रहा है, इसमें मेरी के गलती? आ जाएगा, पड़्या होगा सुसरा किते और पार्क पुरक में। किसे ने सही ए कही है कि बाप तो बाप ए हो है, अर माँ की ममता तू कोन जाणे। वो कह्या करे ना कि माँ तो भटियारी भी भली अर बाप लखपति भी किमे ना। घणी चपर चपर ना करे, चिंता मन्ने भी है। बेरा सै मन्ने किसीक चिंता सै। तो अपना हाथ ही उजाड़्या है, जरूर किसने कही थी इतना मूत पीण की? वाह, सही है। अरे तू अपने ही बालक की उड़ाता हांडण लाग रहा है, फिर लोग तो कहेंगे। मैं उन माया में तो कोनी। अक एक बार तो नू कह दे अक हाँ, वा तो नू खड्डे खोदा है, वो नू खड्डे खोदा है, और फिर मैं तो माँ सूं, मैं तो के कहूँ, मैं तो किमे कह ही नहीं सकती। आ जाए है वा ए बात फिर। अरे घणा शक दुखी करे है उसने, नाजायज शक करे है उसके ऊपर। अरे तो के हो गया? उसकी सजा भुगतन लाग रहा है। अरे इकलौता छोरा है अपना, नू तो देख ले, जे इसके किमे हो गया तो क्यां के लागांगे आपां? वो सोची है के? सोची है, चिंता मन्ने भी है। हांडण लाग रहा हूँ, कई जगह जिक्र कर लिया, दो दो तीन दिन बालकां आले मिले हैं। बालकां आले मिले हैं, उनका के करना है फिर? तेरा छोरा तो सुधर जाएगा, सुसरा किमे पीणी खाणी तो छोड़ देगा। तो उसका ब्याह करने की सोच रहा है के? और वो भी तीन बालकां की माँ के गैल? तेरा दिमाग खराब हो रहा है, हैं? उस काहन के छोरे ब्याहे भी ना गए इब, म्हारे लाड कोनी रहा, और तीन तीन बालकां की माँ, मैं जमा भी ना डेली पे पां टेकण दूं। अरे तो उसके हालात तो देख ले, 24 घंटे लाल होया रहवे है, कौन देगा अपनी छोरी? इब कोनी पींदा ने, जब तो बहू वाला हादसा होया है, छोरा सोना भी भूल गया, पीना तो बहुत दूर की बात है। और मैं मेरे छोरा ने अपना आप संभाल लूंगी, समझ गया? जाके टिकड़े खा ले और फिर थाना में जाए, ये ना पाओ तो। संभाल ले, तू संभाल ले। संभाल ले, मन्ने तो संभालना ही पड़ेगा। छाती फूक राखी सै, बेटा तो बेटा, बाप उसते भी, उसकी तो पीणे दिखेगी और खुद आला दिखदा ही नहीं। यो सारी सारी रात बैठ के पी जावा है, उसका कुछ नहीं। बहुत प्यारी लागे। आज तने मेरे मन की करे दी है। फिर आप ही कह के गए थे। चल आई। हाँ। कित घूम के आवां, बता? आप जड़े भी घुमा के लाओगे ना, ओड़े चाल पड़ूंगी। यो नुए प्यारा लागे। ठीक है? ठीक है। चल, आज तने ऐसी ऐसी जगह पर घुमा के लाऊंगा जो अपने ब्याह तै पहले की याद दिवावेगी तने। चलो। गड़बड़ है। तू गेल गेल के कर रही है? कित सै गड़बड़? गड़बड़? वा साड़ी बांध के गई है ना, उसमें है। उस फिल्म में जिस छोरे गेली ब्याह हुआ है ना, वो उसके बॉयफ्रेंड ते मिलाण जाया करे। मन्ने इसा लागे है, अपने भी घर में यो ही चल रहा है। चल रहा है। तेरे ते कितनी बार कही है, ये नाटक ना देख्या कर। इस घर में तू मन्ने पागल करके मारेगी, और ना तो तू पागल होगी। आपके खातर चूरमा बना दूं के? चूरमा? आज तो तावला रिजल्ट काढ दिया सीआईडी ने। मन्ने साजिश की बू आया करे। तेरी साजिश की बू दूर कर दूंगा। ठीक सै फेर इब, दोनों बालक जा रहे हैं, हलवा बना ली हूँ अर चूरमा बना ली हूँ, क्योंकि देख, मन्ने सोच सोच कर ना ऐसा लागे कमजोरी आ रही है मेरे में। अच्छा, एकदम तै समझदारी की बात कित्ता ही। आप तो डर ना लागता, इज्जत तो सुधारता लागे मन्ने डर। ल्या हूँ चूरमा। चूरमा पहले पाटण न हो रही है, तो पाट की चूरमा खा के और तो कौन संगवान हांडेगा? तन्ने तो माणस नहीं, तेरे खातर तो जेसीबी मंगाणी पड़ेगी। ना, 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 ना। कंधा पे जाऊंगी। सारी उम्र बहुत दूध, खीर, चूरमा खुआया मन्ने तेरे, तो मजबूत हो रही है। कौन आती हाथ जोड़ू मत, मैं तो संन्यास ले लूंगा यूं, जब कंधे पे ठाणी पड़गी तो। हैं? अर सुणे, मैं जाऊँ हूँ, रामअवतार की छोरी का भात आ रहा है, उड़ै जाके आऊँ मैं। ढंग तै रहिए, घणी ताक झाक नहीं, जवान बालक सै, करण दे ऐश। देख कदे मैं आऊँ अर तू किते और हांडदी पावै। ना, ना, घर नै मिलूंगी। ठीक सै, अर चूरमा नहीं खागी? ठीक है। जाऊं मैं। ठीक है, जाओ। हाँ, जाओ। के हाल कर रख्या कमरा का। माँ ए, ए माँ। हाँ। देख, प्रीति पागी। तन्ने तो रोजे पा जिया है वा। सच में माँ, देख तो एक बार। अरे मन्ने बेरा है बेटा, तू क्यों खामखा नै उसका पाछा पागल हो रहा है? देख। मन्ने तो देख ली, तू और देख ले। या प्रीति थोड़ी ना सै, बेरा है दुनिया में एक शक्ल के सात आदमी होवे हैं, तो बस नाक नक्शा मिले है इसका। देख माँ, या तो प्रीति है। एक मिनट, मन्ने दे। ताबीज तो वही है जो मैं पीर बाबा के तै लेके आई थी, इसका बांध्या था जब या बीमार पड़ी थी। हाँ, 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 देख ले माँ, मैं कहूँ था ना, प्रीति सै या। यो आदमी कौन है? आदमी भैड़ी फोटो तो सै यार। माँ, मैं तो ब्याह कर लिया। ना, पर तू आड़े बैठ। नू बता बेटा, या फोटो तेरे धोरै आई कित तै है? या मैं तो फेसबुक चेक करण लग रहा था, उस पर स्यामी आ गई। तो फेसबुक पे तो एड्रेस भी तो पाया करे ना शायद, अता पता पाऊगा। ढूंढ एक बार, चेक कर, चेक कर, चेक कर। हाँ माँ, यो विक्की नाम का कोई अकाउंट था, उसके ऊपर थी या, इस तै बातचीत करूँगा माँ। तन्ने कुछ नहीं करना, जो भी करना है मन्ने करना है। पहला तो दाऊ नू पूछांगे अक या प्रीति है कि ना सै, समझ गया? जब तई चुपचाला बैठा रह। माँ, इब भी के शक होया? मन्ने तेरे ती कह दिया ना। नू सोच, उन्हें 2 साल होगे गई नै, अर कोई मरया होड़ा उल्टा क्यूकर आ सकै है? क्योंकि जो आपने लाश का अंतिम संस्कार करया था, प्रीति तो ये तो थी, वो पिछाणी तो थी आपने, कपड़े भी सेम थे, तो फिर माँ, कपड़े तो सेम थे, के बेरा और कोई हो, अर यो अपना बहम हो। माँ, कुछ ना कुछ तो गड़बड़ है। मेरा दिल कह था, प्रीति मरी कोनी है। तू चिंता ना करे, ठीक है? मैं जाऊँ हूँ रोहित धोरै, अर एड्रेस काढ़ के ना, उड़ै मैं रोहित जावांगे, ठीक है? तू, मैं जब तई नहीं कहूँ ना, इतना तन्ने कित्ते नहीं हालना है। आड़े घर में रहेगा, कदे एकला लिकड़ ले किते। ठीक? ठीक सै माँ। हाँ, मैं जाके आऊँ। मन्ने बेरा था, प्रीति पाओगी अर पा ए गई। मैं सब क्यूं छोड़ दूंगा प्रीति, मारना कूटना, बस तू एक बार मेरे कने आ जा। अरे सर, ये तो मेरे दोस्त जतिन का शादी का इनविटेशन है। इन्ने बड़ी रही है, कौन आओ, किस टाइम आओ, तन्ने नहीं बेरा खबर। के हो गया? इस तो फुर्सत मिलेगी जिब बताऊंगा ना। बताओ। जब भी देखा फोन में बड़ी रहे हैं। के बात होगी? बात तो बता दो। बात तो इसी है, या बहू नू कह थी, भाई मैं अनाथालय में थी, मैं बयानी अनाथालय में गया था, इसका कोई रिकॉर्ड कोन्या। पर और सुन, इसका फोटो दिखाया, फोटो दिखाया, पाछे भी नाट गए। बोले, "जे छोरी म्हारे धोरै थी ए कोनी।" मन्ने कही थी ना, कुछ ना कुछ दाल में काला है, पर आड़े तो पूरी दाल काली है। मैं जो सोचा करूँ ना, सही सोचा करूँ, कुछ ना कुछ तो गड़बड़ है, नहीं तो या कोई अवतार थोड़ी ना हो सके है भगवान का कि या सीधी धरती पे आके पड़गी। एक चीज और हो सके है, या कोई जिन जान सै, क्योंकि जिन है ना जिन, वे लुगाई का भी रूप धारण कर सके है, सुथरी सुथरी लुगाइयां का, अपना आदमी ने वश में करण खातर कुछ भी। आ लेने दे उसने एक बार, मैं बताऊंगी। वाए तो सोचूं मैं, ब्याह ने एक साल हो गया, ना कोई रिश्तेदार, ना कोई परिवार का कोई हालचाल कोनी पूछण आया। अरे हालचाल तो दूर की बात, किसे का फोन ए कोनी आया। कह्या करती मैं, कुछ ना कुछ गड़बड़ है। कड़ै सी है? लोकेशन तो आड़े की बतावै है, बाकी बूझ लेंगे जाके एक पे। आड़े की? चल, इन तै बूझांगे। इस बात की तह तक तो मैं जरूर। हाँ, मन्ने बेरा है, चंदा मांगण आए होगे थम, पर थम चिंता ना करो। इब्बे मैं एक केस सॉर्ट आउट करण लाग रही हूँ, वो केस सुलझ जाण दो, चार दिन बाद आइयो, चंदा भी देवांगे, और ईब जितना देवांगे ना, उससे फालतू देवांगे। हम कोई चंदा लेण कोनी आए। आप गलत समझ गए जी, हम तो एक पता पूछते हांडां हाँ। बताओ, पता बताओ। हाँ, किसका पूछना जी, बताओ। कोई विक्की नाम का है, उनका घर पूछना था, कड़ै सी है। हमारा बेटा है जी, बताओ। अच्छा, थारा ही बेटा है? वो तो के बात सै? आप सच सच बोलो ना, सीधा सीधा बोलो, के कहना चाह रहे हो? कौन है, जाणे है के? ना, उसने तो कोन जानती। तो फिर प्रीति भी थारे घर ना होगी। प्रीति कौन है? विक्की तो म्हारे घर ना है, पर प्रीति कौन है? वो जो विक्की का गैल है ना लड़की, वा प्रीति है। बात इसी है जी, विक्की गाम में घणे सै। उसका बाप का क्या नाम सै? उसका बाप का नाम का तो कोन बेरा जी। कर ले। बस तो फिर जाओ फिर थम ही। फोटो दिखा दो ना, फोटो। हाँ, म्हारे धोरै उसका छोरा का फोटो है, यो खोल, क्यूकर खुलेगा? यो छोरा है। जाणो के? मेरा बेटा भाई। यो तो म्हारा ही छोरा है। तो फिर एक बार बुला दो ना, और वा जो है प्रीति, उसने बुला दो एक बार बाहर ने। वो हमने देखदे ही पिछाण लेगी जी। इस तरह जी, आपके सफेद बाल तो हो गए, दिमाग में भी बुढ़ापा आ गया आपके। हम नू कहण लागे, म्हारा प्रीति नाम की कोई छोरी ए कोनी। कोई ना फिर। और रही बात विक्की की, वो बाहर जा रहा है। फोन फान कर लो एक बार। अरे किसको कोई भी हो। तो थम फोन कर लो एक बार, बुला लो। फोटो में है, या तो है, या ही होगी। क्या खातर विक्की ने बुला लूं? के मतलब सै? अरे ये जो फोटो फाटू दुनिया बनाई हांडै सै, कोई ट्रेन पे खड़्या पावै सै, कोई जहाज पे खड़्या पावै है, एआई का जमाना है। इसकी तो शक्ल ते मन्ने लाग गई, पक्का इस तरह काम पक्का करता होगा। पकड़िए फोन और जाओ बाहर ते। के बात हो गई एक बार? अरे क्यों तमाशा दिखाओ म्हारा गाम में भाई? बालक का ब्याह ने एक साल होए है, ये और आगे खड़े हो गए। फिर हमने तो मिलण आए हैं। कौन सी उन्हें गैल ले जावां हां? अरे फिर क्यों गांव में तमाशा दिखाण लाग रह्या है? छोरे का ब्याह ने एक साल होया है, यो ढिंढोरा पिटण आ ग्या आड़ै। हद होगी। एक बात बताओ, ओ थाम तो वो काम कर रहे हो, बोले चोर की दाढ़ी में तिनका। जब थामने किसी चीज का डर ए नहीं है, तो थाम बुला दो ना, हम देख लेंगे, हम चले जावांगे, बात खत्म हो जाएगी। इस तरह जी बात सुनो, या थारी प्रीति होगी, पर म्हारी चिंकी कोन्या, म्हारी चिंकी जा रही म्हारा छोरा गेल घूमण, समझ गई? तो मैं कद कहूँ या थारी चिंकी है, मैं तो नू कहूँ या म्हारी प्रीति है। एक मिनट, मन्ने एक फिल्म देखी थी, उसमें भी नुए करया था। पक्का तो कोई फ्रॉड लुगाई है। नू बता दे, के साजिश करण आ रही है? ए, पहले तो जबान संभाल के बात करे, समझ गई? जै हम इतने फ्रॉड होते ना, तो हम दो जने कोनी आते। अरे कम तै कम भी पांच सात आगे बढ़ते। इतना तो दिमाग होगा, मेरे ख्याल तै घणी चतुर बना है तू। मन्ने मनीता रंगा के नाटक में देख्या था, मार के ने, अर वे भी नुए कहवै थे, अक 10-15 जने आते। मतलब तू वाए तो ना है? खा लिया खून। लग गया सारा कुणबा पागलां का भरया है। सही कहे तू, इसकी शक्ल भी मनीता रंगा में मिला है, या भी बहुत छोटी चीज लागे है। मतलब नाटक आप भी देखो हो। 20-25 खून कर रखे इसने, रवि तारा भी खून करेगी। बा मिला 112 पे खून करेगी तो धमकी दे घर ना के। एक मिनट, थम बात तो सुन लो। मैं नू कहूँ एक बार थम बुला दो, हम चले जावांगे। अरे माँ करे 50 आदमियों की बात। अरे आ गया मेरा बेटा, ठीक से। आ गया ले मेरा छोरा, म्हारी बहू भी आ गई। बाबू। प्रीति। प्रीति? कौन प्रीति? हाथ क्यां तै पकड़ो थाम? या है। यही तो है, म्हारे छोरा की बहू है या। अरे चिंकी नाम है इसका, मेरी वाइफ है या, थारे छोरा की बहू। और थारे कोई जरूरी गलतफहमी हो रही है। गलतफहमी का जिक्र कर रही है, इब तो डाउट क्लियर हो गया, या मनीता रंगा कोन्या। तम के खुसर फुसर करण लाग रहे हो? मैं सच्ची कहूँ हूँ, या मेरे छोरा की बहू है प्रीति। अर मन्ने तो इसा लागे है, या घर तै लिकड़ी है, जब इसके सर में चोट लागी है। अर जब सर में चोट नहीं लागी, तो इसका चुराहे में पाँ है। पक्का ओपरी पराई का चक्कर पावेगा। और ऊँ भी, वा एक फिल्म में देखा था मैंने, सर में चोट लाग दी, याददाश्त चली जावे है उसकी। बाबू, किम्मे कोन जा रहा, मन्ने लागे है को मांगण मुंगण आली नहीं, पैसे देके टपाओ, दिमाग चल रहा है इसका। ओ हेलो, किस एंगल ते तन्ने मांगण आली दिखूं मैं? पूरा एंगल तो दिखण। अरे मेरी बात। राज। अरे के है यो? ओए। मेरे छोरा का थप्पड़ मारा है। बस, मेरी बात सुनो, थारे पे के सबूत सै? के थारी बहू सै? पूरी एल्बम पड़ी ब्याह की। हाँ, एल्बम, एल्बम नहीं, हम पहचान पत्र, राशन कार्ड, वो फैमिली आईडी, जो भी कहोगे ना, सारे सबूत म्हारे धोरै है, हम दिखा देंगे। बस, मुंह मेरे कानी करके बोल। हाँ बोल, तेरे कानी मुंह सै, ठीक सै। और मैं नू कहण लाग रही, मैं साची, एक काम कर बेटा, ये नू कोन माने, पुलिस ने बुला, इन्हें सारा बेरा पाट जाएगा। हाँ, हाँ, बुलाओ पुलिस ने, हम भी चाहवां सां। ये इसे इसे नाटक ने मन्ने घणे देखे हैं। मैं नू कहूँ एक बार नू हो ले। क्यों हो ले? राजी खुशी कहूँ हूँ। प्रीति, बोल दी क्या तो कोनी? हम इतने जने झूठ बोलां के, थारा भी तो दिमाग में होगा, पत्थर पड़ रहे हैं के? हैं? घर परिवार थमने नू कोन देखा कि इसका कोई आया है कि ना आया, कोई गया कोनी गया? एक मिनट, चिंकी, बता दे इनने, अक तू इनने कोनी जानती, कम से कम हमारे सिर में दर्द तो कोनी होगा। हाँ, हाँ, पूछ लो, बता चिंकी। थारा गैल कर कर के ड्रामे। अरे मैं भी चिंकी बोलण लागी। प्रीति, बोल, तू सच्ची सच्ची बता दे। देख, तन्ने मेरी कसम लागे जो झूठ बोले तो। अरे इन्हें बोल तो दिया, या प्रीति कोनी थारी, हमारी चिंकी सै। 1000 बार पूछ लो, 50,000 बार पूछ लो। किस चीज की सजा देने लगे मेरे को तू? मैं तेरे पैर पकड़ूं। ओ शाहरुख खान, चल बाहर नो, पकड़े पैर यो। बात करण में किमे जांदा कोनी। आज जिस हिसाब तै थम लाग रहे हो ना घेरा घोटी करण, मन्ने तो इसा लागे है कि थमे ना फंसा रखा है। बाबू, एक काम कर, वो पुलिस बुलाए ले, नू कोनी मानने। हाँ, बुलाओ, बुलाओ। रुक जा माँ, सुन राखी, कर बाबू पुलिस। अरे पुलिस तो छोड़, मन्ने तो जिब्बे डाउट हो गया था, लुगाई चढ़ चढ़ बोलण लाग रही है, माणस खड़ा कर। अब भाई घर में चल ले के, किमे बेरा भी सै तन्ने। ऐसे ही कहने लग रही है। ओ ले भाई, ले, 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 ले। छाछ तो बोले, बोले, छाछ नहीं बोलने लगी। सुन बेटा, मैं तन्ने कुछ कोनी कहंदी, ठीक है? तू बस एक बार नू बता दे, तू हमने जाणे है ना? मैं थमने ना जानती। बता बेटा, मन्ने भी कोन जानती। कोना जानती मैं, कितनी बार कह दी, कोना मैं थारी प्रीति। ओ! विक्की। विक्की। सच्ची बता बेटा, हमारी प्रीति है ना? नीची आवाज में बात कर। सच्ची बता, सच्ची बता। रुको ना जी, किस तै साची पूछे है? मन्नै बेरा, जब नू बेरा पाट्या था ना अक मेरी प्रीति जिंदा है, मैं तन्नै ढूंढते ढूंढते उरे तक आ ली। सोच के देख, मैं कड़े तै कड़े पुच्ची हूँ। मन्नै उस दिन की, मैं एक दिन भी, जिस दिन तै 2 साल हो गए ना तन्नै गई नै, याद सै ना, 12 तारीख थी, वो दिन मेरै आज भी याद है कि तू नू कह के लिकड़ी थी कि माँ, मैं एक बार बाजार में जा आऊँ, मैं या आई। और तेरा कोई अता पता नहीं था। हमने कड़े नहीं ढूंढी, फिर एक डेड बॉडी पाई जो कि सेम हूबहू इस्से की ढाल लागै थी। हम उसे दिन टूट गए, म्हारै नू हो गया अक हमने म्हारी प्रीति खो दी म्हारे हाथां तै। और फिर उसके बाद हमने अंतिम संस्कार करया, हमने पिंडदान करया, हमने सब कुछ करया। और एक आस जगी, फेसबुक पर फोटो देखी, कह दे बीबी, कोन्या जाणते। हाँ, मैं हूँ प्रीति। पर मैं कोन्या जाऊँ थारे गेल। थारे बेटा तै पूछ, क्यों ना रहती मैं इसके गेल? मन्नै असली जिंदगी का तो ये बेरा लाग्या है कि जिंदगी क्यूकर जिए जा है। प्रीति, मैं मानू हूँ इसने बहुत सारी गलती करी है, लेकिन जब तै तू गई है, इन्नै सारे ऐल बैल छोड़ दिए। यो पागलां की ढाल तन्नै हर जगह टोहंदा फिरया है। और देख इसकी हालत, जब तू आई के इसा ही था यो? इसा नहीं था। प्रीति। ये तो सुधर गया बेटा, बहुत घणा सुधर गया। मेरे बेटा की जिंदगी बचा ले। अगर तू प्रीति है, तो तन्नै म्हारे तै झूठ क्यां खातर बोली? माँ, मन्नै झूठ बोलण की जरूरत ना पड़ती। जै यो आदमी है ना, मेरी जिंदगी नरक ना बनाता। सुनोगे? हाँ। वो मैं नू कहूँ थी, रोटी घाल ल्याऊँ? हाँ। इब ताईं रोटी ना बनाई? रोटी बना राखी है, घालण की बाट डीकूं हूँ, थम सुत्ते थे ना। अच्छा। सुत्या था तो मन्नै सुत्या रहने दे। तो जगा दिया। उरै नै आ, उरै नै आ। ये तो होनी जानी चाहिए इसमें। एक बात बताऊं तो, लागै तेरा समाधान करना पड़ेगा मन्नै। के करण लाग रहे हो? पत्नी का काम के हो है? पति की सेवा करना। और तू के करे है? पति नै भूखा मारे है। तो रोटी बना राखी है जाना। रोटी थाली में घाल के ल्याती, उरै बैठा के खुआती, जब मानता, हाँ भाई, तू लुगाई सालस सै, पर तू पहले बूझ जाएगी। अगर मैं नाट जाऊं, तो तू रोटी ना खुआ मन्नै। हैं? ना, ल्याऊं। रोटी ना खुआ मन्नै। ल्याऊं तो। वो कोणा में सिवासन धरे हो, ठा के दिए एक बार। ना जाना, आज नहीं। काल आपने घणे मार दिए थे, दर्द होवै देही में इब्बे भी। तू ठा के देवे ना देवे? अच्छा, मैं उड़ै तै ठा के ल्याऊंगा तो आप बलखान बोलना चाहिए, और नहीं तो देख तेरे हाथ का लवा है, दिए। ना जाना, मान जाओ ना। ना, ना। रोटी कौन खुआऊगा? मैं। हाँ? मैं। तू? श्याणा रुक जा ना, मन्नै आज रोटी भी ना खाई है, बेलग। माँ! आजा, रोटी घाल के लेगा। हाँ। खड़ी हो लेगी के? हाँ। बस, यही बात थी। अर माँ, तन्ने तो कही थी कि इस नरक की जिंदगी तै बाहर लिकड़ जा। अर आज तू फेर मन्ने उस नरक में ले जाणा चाहवै के? प्रीति, मैं बदल गया, मैं सब कुछ छोड़ गया, बस मेरी जिंदगी में तू आ जा। ना राज, ठीक कह है, या अपणी प्रीति कोनी, या तो चिंकी है। अर तू खुश रह, मैं भूल गई थी, मैं ममता म्ह आंधी हो गई थी। माँ। ठीक है बेटा, तेरे ही कर्मां की सजा है, या ठीक कह है। आज इसकी मांग में सिंदूर देख, यो तेरे नाम का नहीं, यो इसके नाम का है, समझ्या? अर तू के सोचै है, के तसल्ली है तेरी? तड़कै इसने ले जा के फेर बदल ज्या, शायद ही तो या जिंदा रह ही गई अर पाछै या जी भी ना पावै। कोई दिक्कत कोनी बेटा, तू खुश रह। अर मैं माफी चाहूंगी जी, हम उरै आए अर हमने इतना तमाशा करया, दोबारा नहीं आवांगे। ठीक है बेटा, ये अपनी बेटा, सच्चाई का रास्ता मुश्किल जरूर होवै है, लेकिन इतना भी नहीं। एक झूठ की छुपाण खातर 100 झूठ बोलने पड़े हैं। डट जा, फिल्मी डायलॉग मारना जाण दे। जा बेटा, थम कर ल्यो आराम।